धर्मेंद्र सक्सेना पिता 9 अरब 6 करोड़ 58,16,350। दर्द मोरा जनबू खुश बड़ू हर लइका प सच्चा प्यार के मरलू ठोकर बिक गइलू पैसा प तू का दर्द मोरा जनबू खुश बड़ू हर लइका प सच्चा प्यार के मरलू ठोकर बिक गइलू पैसा प लागे जिसमें के शायद व्यापार करेलू लागे जिसमें के शायद व्यापार करेलू तू तो गजबे के लइकी बाड़ू हर मर्द से प्यार करेलू तो गजबे के लइकी बाड़ू हर मर्द से प्यार करलू। दिन होके चाहे शाम होके बड़ा याद आवे तोर बतिया दोपहर में उठे दिल के दर्दिया रतिया सतावे तोर सुरतिया दिन होके चाहे होके बड़ा याद आवे तोर बतिया दोपहर में उठे दिल के दर्दिया रतिया सतावे तोर सुरतिया हमके देखिए के मुहावा मुहार करलू हमके देखिए के मुहावा मुहार करलू तू तो गजबे के लइकी बाड़ू धर्मेंद्र सक्सेना पिता 9 अरब 6 करोड़ 58,16,350। तू तो गजबे के लइकी बाड़ू हर मर्द से प्यार करलू। अरविंद जैसन पैबू ना दीवाना बड़ा मुश्किल बाट पावो सतेंद्रा के साथ कबो खुश न रहबू हट दिल के सतावो अरविंद जैसन पैबू ना दीवाना बड़ी मुश्किल बाट पावो सतेंद्रा के साथ कबो खुश न रहबू हट दिल के सतावो अब के कर जिंदगी उजार करेलू अब के कर जिंदगी उजार करेलू तू तो गजबे के लइकी बाड़ू हो।
हर मर्द से प्यार करेलू तू तो गजब धर्मेंद्र के साउंड छापरा पूजा दरभंगा 9,27,97,97,676 तिपरा सुनीता जी म्यूजिक मोबाइल नंबर 9,06,58,16,350।